बुझिल पांडु साला मु बेले बेले भेबुची बाहर जाइतले साला भालो होई थांता सामस्तक भले मोर गोटे कुन्नी माइकी नाटे थांता कुन्नी पुएटे थांता आउ साला से बेडो होइतले म राजनीति बिजनेस टाको संभेली थांता हेले एबे साला म मेडिकल पे ना बाळ म आगु के आछि ना बाळ म पछु के आछि ସାର୍ ଏମିତି କେଣ ପାଇଁ ଭାବୁଛନ୍ତି? ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ସବୁବେଳେ ଅଛି, ଆଗରେ ବି ଅଛି, ପାଛରେ ବି ଅଛି। बाग साला मो संगे कोन तू डेबल रोल खेल खेलुछु साला रेबु जदी आगर रेबु जदी पेछर रेबु दियारे एका संगे केमिति रेबु तू सालाटा मानिसो ना भूतो ସାରି ସାର୍ ହେଲେ ସାର୍ ମୁଁ କେଣ କହୁଥିଲି କି ଏବେ ଆପଣ ବାହାଇ ପାରିବେନି ସିନା ହେଲେ ପୁଅ ତ କରିପାରିବେ। हेले साला पुओ काको केरिबी मो पाखर त सेमति के नाहंती ସାର୍ ଠିକ ସେ ଦେଖନ୍ତୁ କେହି ଜଣେ ତ ଥିବେ ଆପଣଙ୍କ ଆଖପାଖରେ ଯିଏ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସବୁବେଳେ ରାଉଥିବ, ଆପଣଙ୍କର ସୁଖ ଦୁଃଖ ବୁଝୁଥିବ। ସାର୍ ଯିଏ ନାଲି ହାଫ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧିକି ଆଗରେ କାଳା ଚଷମା ଲଗେଇକି ଆପଣଙ୍କ ସାଇଡରେ ଶୋଇଥିବ। आहा ओरे ना मेसी रहीची है नहीं साला तामने तू इंडायरेक्ट के होती ताते में पुओ केरिबी साला खाटो खाएगी तो खाटुली खाई गेलो बालो ओचना नहीं कि बिकी की सुन पापड़ी खेइबू साला थेरे दे म पुओ हमारे स्वप्न देखिथिबू मो धेड़ा धोती राणा पेका की कहउछ रे तो स्वप्न भीतर पासी की तो गांडी पिटाइबी मैक्स साला पेलाठू